गाल डोलेला चिनरी के गाल डोलेला एकर जो बन ध के झूलेल सुगम भवाना एकर जो बन ध के का अब मतलब आयल नहीं खाते अब जौन कहे के बा कोई लगरिया भतीज हिया त कर देता नहीं ठीक बा कुल जोड़ जाड़ के दे दिया हां वो भौजी गइली दूसरा का बियाह से हमारे हम देले ना रहती काहे जी फुआ जी अरे ओकरा के दवा चाहे हमके आखिर फुआ जी देबे ना करती फूफा जी साधा ना पुराइना का गफर गरिया हम लोग हरे के हमारे मछरी नौनिया में बुझारे नौवा मतलब ले होएगो हां तो हरे घर अब ले आ जाएगो पता कहां घरे बैठाओ दीजा जा ए लगन ऊपर ऊपर पूछे के ले ले आइया नौवा मारे मछरी नौनिया बुझ बुझ खाव रे नौवा कहे सूते के नौनिया भागी भागी जाय रे नौवा कहे सूते के नौनिया घिसियाय रे कब लेके आओ कब लेके बुच्चे के लिए क्या लेके आओ ले आओ पूछे के हो जा ए जे बैठी ना हो ले के आई ओड़ा मरंगा दो ये कर एगो रुपया कम ना ले ना हवाई कोई तो पैसा कम दे ले रही ना एवरी बाकी हम पूरा कर तो भैया के ले चाहो ना जल्दी फुआ जी भैया के ले रहती तो अच्छा जाएगा हमारे मछरी नौनिया बुझ बुझ खाए नौवा हमारे मछरी नौनिया बुझ बुझ खाए नौवा कहे सूते के नौनिया घिसियाए नौवा कहे सूते के नौनिया अरे मई एक बात बताओ अरे पूरा हां बोला हमरा गोला के बाद में सब धनवा एकरे के राखी आवत रही हमरो से बड़ लागती है अच्छा जाए दे झगड़ा कर बस अब पढ़ाई अगर पूरा हो गई देखिए अब माटी माटी के होला एगो रोग लागी ने बीटीए बानी आ यहाँ के सब छोट हनी देख ली क्वेश्चन हो गई पाठा हो गई देख के जरूरत ना रहनी सब कोई के ठीक ना हम अपन आई देखो जो आई घरिया जाते जाते ना बिस्कुटिया लेके ओटनी लेके भइल बाड़े हम तो अपन खात रहनी अरे पढ़त लिखत रहली अब हेतना दिन ले रखन में पढ़ाई लिखाई तम आ चुप रह हम लिख सर के हम देख रे पुआ आ चुप यहाँ के फौज में आप जाए के बाद जननी ये से अपना दिल से पढ़ले बनी जा हमन के खिया पिया के जवान यही तरह कहा तना बड़ घर में जाती है हां चल चल एगो बात हमरा के भेज देलिस ना तू दू बिनाई करत अड़ू कि एगो के केंगा ने कहले बड़ू एगो के केंगा ने करत अड़ू अपन अपन नसीब के होला ले ना पुआ नसीब के हमरो दरोगा मिल सकत रहे एकरा से कम सुघर बिया का तो छोट नहीं थी छोट बिया दोनों एके बराबर बाड़ी सब बड़ो खे चाहे अब छोट कहां बेटा छोट बा हो गइल अब कहां ने सुलझावे के चाहे तौरी मार देने हां तो हम जानत नहीं की बचपन से दू आंखी तकले बड़े रहे दे चल जरा दूसरी माई की है बचपन से दू आंखी तकले चल तो हमारे साथ में मार बेटे ही काहे कति जाइले अरे आज झगड़ा मत कल कर तकल सुबेरे सुबेरे रोइबी केंगे रोवत रहू सा रोए सुबेरे रोवत रहू अरे चुप चाप एकरा खाती के रोई बिस्कुटिया खाती हाय जल्दी तू करा सा गोड़ा में ना रो तोरा का दिक्कत होता है तू हमरा के देख के जते सब चलिम त रहे पसर के हां जो ना बोला जरा बड़ बहिन के रे हट और कहीं दिन जब से बाली तब से जते रहले हमरा कैसे तो मोटा तो नहीं की कबो जा तू बा मोटाई बड़ी सारा फल जला रे जाई जाई के घरी मई काहे पंडित जी पे दे थोड़ा ना हम कर दे तनी नहीं खे मौका पे संभाल अरे दे कहां बड़ी भौजी दे हम कर दे तनी रे फुआ के मदद दे नहीं कर बड़ रंग देते हां त गाड़ी सुना भी बहिनिया के करही कि ना आई रे दादा बड़ी पायल सुंदर दिले नया नया नोहरनी में रंग भरल गाँव से गीत नया नोहरनी में रंग भरल बा नया नया नोहरनी में रंग भरल बा हमरा बूची के गोड़वा गजब रंगल बा हमरा बूची के गोड़वा अरे भाई रंग नौनिया का एथे गोड़वा काट के वजह से भाग ले रे चौके पे छोड़ जाए तो दूसरा जगह जाके दे हम के हई आ ना गाड़ी ना चुप रह। ओहू करी साड़ी बेचारी के ना देनी हम तो ओकरे देन से बोल दे देबे तो हम ना हो जा सोनिया हो जाई ना रो जा अब सास करा त पतो दिया सनुआ ना ना गोड़ के चिरैया के रंगल तोहरा गोड़ के चिरैया के रंगल तोहरा गोड़ के चिरैया के रंगल हमरा गोड़ के
जाओ जाओ ले ठोकी बोलाई नु बोला हुआ हाली हाली रंग दे अब तो पूरे यही के ना कुल करावे के बाटे कराई रात भर हमने के झीट तो इहे कनु कराई पैसा रुपया ना ले तो कोने में कर ले कन फूलवे बाप रे बाप भइयो ले ले दुगो कन फूल एगो लमटी का ना लेके पतो हियो तो फुआ दी मने आज हम कहूं मिल जाई ले लिया सब अपनी अपनी भारी भारी झुमका मिल जाई ले लिया सब आज तो बाना दुनो वाला से काले में गहे ने गहे आज तो बाना टीका लगाई। भैया ले लिए जो उहे न कहता नी दहो हम बड़ा चल बोलावा जा हो एगो त हमर पिया सन जान जाता ए मम्मी के लिए क्या होता नी अरे माई रे दादा लिया क्या है वे के मामा हमरे आइले बाड़े झुमिले लुकाइले बाड़े हो मामा के बगली में पैसा नहीं के ही से ला जाइले बाड़े हो वाह मामा 500 रुपया दिलो ना मेरे की अरे हमनी के काहे हमनी के मामा हाली हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली जैसन बकरी के पूंछ वैसन मामा के मूछ मामा हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली जैसन माड़ के झंडा वैसन मामा लवंडा मामा हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली जैसन सोन में के बालू वैसन मामा हवे चालू मामा हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली मामा हमारे कोहिए से आइले बाड़े भूसोले लुकाइले बाड़े हो मामा के बगली में पैसा नहीं के यही से ला जाइले बाड़े हो मामा के बगली में पैसा नहीं के यही से ला जाइले बाड़े मामा हमारे कोहिए से आइले बाड़े भूसो तोरे लुकाइले बाड़े ना मामा के बगली में पैसा नहीं के ही से ला जाइले बाड़े ना जवारी बने बने कवन भई मामा हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली जैसन बकरी के पूंछ वैसन मामा के मूछ मामा हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली जैसन माड़ के झंडा वैसन मामा लवंडा मामा हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली जैसन सोन में के बालू वैसन मामा हवे चालू मामा हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली इमली घोटावा हो मामा मामा हाली देखिए संजान रे माई बेटी काट दिन हो ना नु हां सेव करवाई हिए नु ब्यूटी पार्लर में जाके घरा के लोग कटाई हो गइल काफी तो बना लो ए बांध कर और खींच के बांधे ला तो लागत देही में जाने न थे बांध ना जान बताहरा तो खाली भैया के लेबे जाई ना बोलला पर कहना के बोला तड़ी तू ले लोड़ का हां छोड़ दे चलो चल रे बाची घर में चल रे ऐसा ले यार चल धर दे ले जाके पानी नहीं दे रहा पानी से तैयार अरे करे बाप पकड़ गाड़ी ना
पहन जाला दे पहन ले तनी दे दे भैया बन जातन भैया हमार भाई बताई भतीजा जितना पैसा देना तो दो